सिखाबो, फ्री में डांस सिखाबो, सब चीज ओकर जतका हमर भांचा भांची के अंदर जतना भी कला होही ओला नमस्कार, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, मैं अभी यहाँ राजधानी रायपुर के इंडोर स्टेडियम में। संगवारी हो, आप मन ला बता रहे हैं कि बहुत ही भव्य तरीका से यहाँ पर जो है डांस कंपटीशन होने वाला है। तो हमन आ चुके हैं, देख सकत हो आप मन का कुछ माहौल है यहाँ पास, और एकदम तो और का कुछ होने वाला है पूरा ए टू जेड हमन दिखाबो आप मन ला, तो हमारे साथ में वीडियो में बने रहो। देख सकत हो संगवारी हो, कैसे भीड़ हो चुकी है, और ये आज की विजेता ला मिलही ट्रॉफी वगैरह, ट्रॉफी वगैरह दिखात हन आप मन ला। और ये इनाम वगैरह भी है, देख सकत हो। फर्स्ट इनाम 2,51,000 के इनाम है, प्रथम पुरस्कार, देख सकत हो आप मन। और इधर चारों तरफ से आप मन ला दिखात हन, ये आज डांस वांस करइया मन सब तैयारी के साथ। मैं आप मन ला बताऊं, आज हमारे देख सकत हो आप मन, इस प्रकार से माहौल है। पंडित मिश्रा सर सिंगर तलक आ चुके हैं, आप मन ला दिखात हन, देख सकत हो। और लेहे बाद म ओमन बहुत एकन देर ले पाछू डहर हॉल म बाहर डहर। पहचाना संगवारी हो कौन कौन? Check, hello, hello, hello. Check, hello, hello, hello. Check, check, hello. सब्बो ब्लॉगर मन भी पहुंचे हुए हैं। जीतू दुलरवा सर और भी इसे देख सकते हैं। दिलेश साहू सर जी के देख सकत हा आप मन, बाइट वगैरह चलत हवे। तरफ पूरा इंटरव्यू सेक्शन चलत हे। संगवारी हो, मोहित साहू सर जी देख सकत हा आप मन पहुंच गए हैं, आज के आयोजक कर्ता। देख सकत हा दर्शक मन भी है, पहुंच गए। जी, हमर माता जी, हमर किरण भाई, हमर भांचा संतोष सारथी जी, बाकी जितना टीम आए हे, ओकर मन के भी साधुवाद, धन्यवाद, आप मन आए हो। और यही कड़ी ला आगे बढ़ा के हम हमर छत्तीसगढ़ में आने वाला बछर में, हमर साल में, हमन माँ मालती देवी, हमर माँ हवे, माँ मालती देवी फाउंडेशन में हमर टीम चालू करत हवन, जेमा सब झन हमर सदस्य मन हवय। तो ओमा हमर छत्तीसगढ़ के जितना ये पिक्चर के यही उद्देश्य है कि हमर जतका भी छत्तीसगढ़ के भांचा भांची हवय, तेमन ला हमन ह पढ़ाबो, लिखाबो, ओकर स्वास्थ्य में ध्यान देबो। इवन हमन ह हमर माँ मालती देवी फाउंडेशन के माध्यम से हमन ह ओमन ला एक्टिंग क्लास सिखाबो, फ्री में डांस सिखाबो, सब चीज ओकर जतका हमर भांचा भांची के अंदर जितना भी कला होही ओला उभारे के कोशिश हमन हमर माँ मालती देवी के फाउंडेशन के तरफ से करे के प्रयास करबो। और अगले बछर, अगले साल से यह 1 तारीख से चालू हो जाही हमर फाउंडेशन ह। तो आज ये कार्यक्रम कराए के एक ठा उद्देश्य है कि ममा भांचा के महत्व का होथे और हमर माँ मालती देवी, हमर माँ हमला जन्म दे, तेकर बाद आज ओकर जीते जी हम कुछ करे के कोशिश करत हन, ओकर आशीर्वाद है। और एक यही कड़ी में हमर कार्यक्रम ला आगे बढ़ाथन, हमर भांचा मन के पैर धोबो, ओकर बाद माता जी के पैर धो के हमन ह कार्यक्रम ला आगे बढ़ाबो। आज ये मंच में आप मन देखत हव, मैं मामा भांचा के जेन ब्रांड एम्बेसडर हवय, प्रभु श्री राम, जेन हमर छत्तीसगढ़ के भांचा हवय, माँ, हमर छत्तीसगढ़ महतारी के भांचा हमन कहन, मैं एक घाव मन के जय घोष करूँ, अपन साथ देहा, संग म जोरदार आवाज लगा, बोल भगवान श्री रामचंद्र की, प्रभु श्री रामचंद्र की। ट्रेन में बैठ, मैं तोर बर कुछ खाए बर लात हूँ। डॉक्टर, मोर भांचा कैसे हे? तोर भांचा के शरीर पूरा जल गए हे, इलाज करना पड़ही। का मैं अपन भांचा करा मिल सकत हूँ? अभी वो बेहोश हे, अभी आप मन नहीं मिल सकहू। सो जा, सो जा तैं बेटा, सो जा राज दुलार। सो जा, सो जा तैं बेटा, सो जा आँखें। कर दे रे किरपा दाई, राख मोर लाज। सेवा निस दिन गावां मैं तो राम राम दोहरा। अरे जा ना, अब का मुड़ी में चढ़ के जाबे? मुड़ी में चढ़ के जाना नहीं है, मुड़ी में चढ़ के बैठना है। मैं कोनो विक्रम नो हंव कि तोर जैसे भूतनी ला मुड़ी में बैठा के घूमूं। चल हट। महूं देखथों, कब ले भागबे। बहिनी मोर बर जिए के आधार हे। भैया, ले अब मैं घर जात हूँ। कैसे आते चाहो आज घर जाहूँ कथस बहिनी, आज बस ला तो रुक जाते हो। तोला तो पता हे ना भैया, मोर सास के आँखी कमजोर हे, जाहूँ तब तोला खाना बना के दूहूँ ना। ते जाए बर तो जात हस बहिनी, लेकिन भांचा ले लेके जात हस ना, त मोर करेजा ह कच्च ले करत हे। मंच म 4 अक्टूबर के जेन मूवी हमर रिलीज होथे, ओकर प्री इवेंट म जीत के जावत हे, ओ ग्रुप के नाम शुरू होवत हे एस ले। एस। आय? चलो, बता दो। पहले ट्रॉफी ले आवा, चेक ले आवा भैया, जरूरी हे। आगे डालो तो एकर तो आने हे ना, वो मोमेंटो हे, और एक ही हे, एक ही हे। ताली हो जावे, हाथ में देवा, हाथ में देवा। पहली माँ जी ला निवेदन करत हूँ, मालती देवी जी को जोरदार ताली, आप मन के कर कमल मा हमन प्रस्तुत करत हन ये पुरस्कार ला। झूम के बजाबे भाई, दीपा के बेरी, हैं? झूम के बजाबे, माँ जी आगे। और ये चेक कौन ला देना है? कौन ला देही चेक? आ जाओ। तो सुन लेवा, जेन एस नाम ले जेन ग्रुप के शुरुआत होवत हे, वो और नहीं, मैं बुलात हूँ स्पिरिट ग्रुप ला। जोरदार ताली। आज के शाम के 51,000 रुपया के पुरस्कार। ये देखे, मतवाला मन आवत हवय, नाचत आवत हवय, गावत आवत हवय। मामा के मंच के विजेता, 4 अक्टूबर के अवइया फिल्म के प्रमोशन इवेंट के विजेता। खुशी कितना होथे और ओला छोड़ मंच मा 50 मन के बीच मा 20 ला पछाड़ के पांचवा नहीं चौथा स्थान बनाना, कितना खुशी होथे। ये देखो, इतना खुशी होथे। क्या बात है। अब, अब भाई, अब, अब बहिनी, अब लेके जाओ 1,00,001 रुपए के ये बहुत शानदार पुरस्कार और चमचमात ट्रॉफी अपन संग मा। क्या बात है, थोड़ा और शोर मचावा भाई। चला, तो सेकंड प्राइज जेला मिलत हे, जेन ग्रुप ला मिलत हे, एमन के चिन्हा आज पूरा छत्तीसगढ़ जान जही। स्वागत करो हल्दी के चिन्हा ग्रुप ला। तो ये वही ग्रुप है ना, पटाखा फेंक फेंक के मारत रहिसे। बोल छत्तीसगढ़ महतारी की। त आज के शाम के चमचमाता पहला ट्रॉफी, जेकर ऊपर म कोहिनूर कस दिखत वाले हीरा, अइसना कुछ दिखत तो हे, वो मिले वाला हे और संग में मिलही 2,51,000 रुपया के नगद पुरस्कार। ओ हा स्पिरिट ग्रुप, नहीं, ये तो पांचवा नंबर हे। माफ करना, ओमन ला प्राइज मिल चुके। जोरदार ताली पांचवा नंबर में आए स्पिरिट ग्रुप बर। एक नंबर जेन अगला मैं नाम बताऊं, पहला स्थान में जेन आए हवय, जोरदार ताली, जेएसएम ग्रुप चौथा नंबर में आए हे। मोला लगत हे तीन ठक अउ बांचे का। तीसरा नंबर में जेन आए हे, मैं बताऊं, फैशन ग्रुप। खुश काबर नहीं होवत हो यार? मिल गया जी। मिल गया क्या? मिल गया। अच्छा, ठीक है। अच्छा, तो ठीक, एक ठन बांचे, जोरदार ताली, हल्दी के चिन्हारी। ओहू मन ला मिल गे का? अरे दादा, आप मन अइसना उर्दू अरबी में लिखे, मोला, चल ठीक है, मैं जा, तो आप मन तैयार हो, हमर मंच तैयार है, चंदा मामा के टीम तैयार है। एक हाँ पहले आप मन ताली बजा देवा, सम्मान आप मन के है, काबर के मंच आप सजाए हो और एमन के ताली के सुर कम पड़ जाए, अतका ताली जोरदार पीटा आप मन, जोरदार ताली बजावा हमारे मंच पर, हमारे सम्मानित चंदा मामा के टीम बर, जेन 4 अक्टूबर के एक ठक नाम चुन के बता देता हूँ, जो सर्वसम्मति से हमन त्रिमूर्ति ह डिसाइड करे हे। तो जोरदार ताली, मैं नाम लेहूँ, आप मन जोरदार ताली के साथ में सम्मान देहू ओमन ला। आज की शाम के सबसे खूबसूरत परफॉर्मेंस अगर मैं कहूँ तो भी कम है, आज के सबसे खूबसूरत और उत्साहित लोग कहूँ तभो कम है। और मैं बताऊँ कि ए मन से सुंदर कोनो नहीं है और आज ये मंच गौरवान्वित है। वन एंड ओनली स्वरा गिरी। बाजा हमन नहीं बजाबो, आप मन शोर मचावा, बाजा हम नहीं बजाबो। Yes, go, one, two, three, four, make some noise, everybody! अरे जा ना, अब का मुड़ी में चढ़ के जाबे? मुड़ी में चढ़ के जाना नहीं, मुड़ी में चढ़ के बैठना है। हमर जम्मो संगी संगवारी मन ऑल the way from Ratanpur, Bilaspur ले 33 किलोमीटर आगू, मतलब अगर मैं जोड़व तो 125 प्लस 33, मतलब 153 किलोमीटर दूर के संगवारी मन आके आज पूरा रायपुर के जोरदार ताली बजा रहा हूँ हमार स्वरा गिरी बर। अरे जाना नहीं है, 2 मिनट रुक जाओ। अनंत भाई कहाँ निकल लिए? रुको 2 मिनट।